પોલીસ સ્ટેશન વિસ્તારમાં ઇન્ડિયા વન ઇન્ડિયા એક કંપનીના બે પ્રાઇવેટ એટીએમ ને નિશાન બનાવી ચોરી કરવાનો પ્રયાસ કરનાર ફ્રન્ટ રીડર તત્વોને પોલીસે ઝડપી પાડ્યા છે ટેકનિકલ તેમજ હ્યુમન ઇન્ટેલિજન્સ આધારે આરોપીઓની ઓળખ કરી તેમની ધરપકડ કરવામાં આવી છે ઘટનાની વિગત મુજબ કડોદરાના કૃષ્ણનગર વિસ્તારમાં ગત ચોવીસ જાન્યુઆરી તથા વરેલી વિસ્તારમાં બે ફેબ્રુઆરીના રોજ જાણ્યા તત્વોએ એટીએમ તોડવાનો પ્રયાસ કર્યો હતો આ અંગે ઇન્ડિયા વન એટીએમના મેનેજર દ્વારા કડોદરા પોલીસ મથકે ફરિયાદ નોંધાવવામાં આવતા પોલીસે ગુનાની ગંભીરતા ધ્યાનમાં લઈ તાત્કાલિક તપાસ શરૂ કરી હતી પોલીસ ઇન્સ્પેક્ટર ભાવિક ડી શાહના જણાવ્યા મુજબ સીસીટીવી ફૂટેજ અને અન્ય ટેકનિકલ સાધનોના આધારે આરોપીઓ સુધી પહોંચવામાં સફળતા મળી હતી વરેલી એટીએમ કેસમાં વરેલીમાં રહેતા રામજી ઉર્ફે વિરેન્દ્ર વર્મા મૂળ ઉત્તર પ્રદેશની ધરપકડ કરવામાં આવી છે જ્યારે કૃષ્ણનગર એટીએમ કેસમાં રાજસ્થાનના ભનવરલાલ સ્વામી અને ચિરાગ ઉર્ફે કાળુરામ ભાર્ગવની સંડોવણી બહાર આવતા બંનેને પોલીસે દબોચી લીધા છે પોલીસે ત્રણેય આરોપીઓને સાથે રાખી ઘટના સ્થળે રિકન્સ્ટ્રકશન પણ કર્યું હતું તપાસમાં જાણવા મળ્યું છે કે ભનવરલાલ સ્વામી અગાઉ બાઇક ચોરીના ગુનાઓમાં સંડોવાયેલો રહ્યો છે આરોપીઓ હથોડી અને અન્ય લોખંડના સાથનો વડે એટીએમ તોડવાનો પ્રયાસ કરતા હતા परंतु रोकड़ रकम चोर निष्फल रहा था हाल में पुलिस द्वारा अन्य आवा की विस्तार पुलिस स्टेशन एरिया में कृष्णा कृष्णनगर और जो वरेली है वहाँ पे गई तारीख 24 जनवरी और 2 फरवरी को आ, इंडिया वन एटीएम जो है प्राइवेट एटीएम उस इंडिया वन के प्राइवेट जो दो एटीएम है उसके अंदर आ, कोई अनजान चोर इसम वहाँ घुस के और जो एटीएम तोड़ने का उन्होंने निष्फल प्रयत्न किया था जिस आधार पर इंडिया वन एटीएम के जो मैनेजर है उनके द्वारा कड़ोदरा पुलिस स्टेशन में आके फरियाद दी गई थी जो फरियाद रजिस्टर करके ऑन द स्पॉट ये जो गुना है उसको डिटेक्ट करने के लिए जरूरी प्रयत्न हाथ धरने में आए थे जिसमें टेक्निकल और ह्यूमन सोर्सेज के आधार पर आ, तपास करने में पता चला कि जो वरेली के अंदर जो एटीएम तोड़ने का जो निष्फ प्रयत्न हुआ है उसमें जो आरोपी है वो बरेली में ही रहता हुआ एक रामजी उर्फे वीरेंद्र वर्मा करके एक जो आरोपी है वो उसमें शामिल है और जो मूड यूपी का है जिस जिसने एटीएम तोड़ा है जिस इंफॉर्मेशन के आधार पर तात्कालिक ये जो आरोपी है उसको अटक करने के प्रयत्न किए धरे गए और जिसमें आरोपी मिला तो उसकी धरपकड़ करके और सर की कार्यवाही करने में आई है और ये जो कड़ोदरा कृष्णनगर में जो एटीएम टूटने का जो निष्पक्ष प्रयत्न हुआ था उसमें भी टेक्निकल सोर्स के आधार पर इन्फॉर्मेशन मिली थी और उसके आधार पर पता चला था कि ये जो कड़ोदरा कृष्णानगर वाला जो एटीएम जो टूटा है उसमें भी जो आरोपी है वो एक आरोपी भवरलाल स्वामी करके जो मूड राजस्थान का है और जो दूसरा आरोपी है उसका नाम भी चिरागुर्फ है काड़ू पप्पू भाई भार्गव है जो वो भी राजस्थान का है ये दो आरोपी ने ये एटीएम तोड़ने का निष्फर प्रयत्न किया ऐसा पता चलने पर तात्कालिक उनको उनकी भी तपास की गई और वो आरोपी मिला है जिसके आधार पर उनकी धरपकड़ करके और उनके विरुद्ध में भी कायदे से कार्यवाही की गई है लोगों के ऊपर पहले से भी चोरी का कोई है या पहले बार ऐसा कर रहे हैं ये जो आरोपी है अभी इनकी इन्वेस्टिगेशन चालू है इनके अगेंस्ट कोई और भी गुने पहले दाखिल हुए हैं कि नहीं उसका अभी हम जांच कर रहे हैं पर ये जो आ, आरोपी है भंवरलाल स्वामी वो जो आरोपी है वो उसके ऊपर बाइक चोरी के गुने भी दाखिल हुए हैं इतना हमें तपास में मिला हुआ है